नवा बस स्टैंड म अवैध तरीका ले यात्री मन के टिकट काटे अउ वसूली के मामला म टिकरापारा पुलिस ह करिस कार्रवाई। राजधानी रायपुर के भाटागांव बस स्टैंड म लगातार अवैध टिकट बेचे वाले के मामला सामने आत रिहिस। एजेंट्स मन टेबल कुर्सी लगा के अपन मनमानी रेट म बस स्टैंड के टिकट बेचत रिहिन। एकर ले आम लोगन मन ला परेशानी होवत रिहिस। बस स्टैंड में काफी दिनों से शिकायत आ रही थी कि कुछ अनधिकृत एजेंट वहां बैठकर टिकट काट रहे हैं और यात्रियों को परेशान कर रहे हैं, जिन पर से प्रतिबंधात्मक कार्रवाई की गई है। इस समय समय पर जैसी सूचना मिलती है, वैसे बस स्टैंड से और बाकी जगह जितने भी नशे के सामान की कार्रवाई होती है, उसमें जब्ती की जाती है। फेर पुलिस प्रशासन के टीम ह आरोपी मन ला पकड़े के बाद ओखर मन ले उठक बैठक करवाइन। संगे म एकर खिलाफ मामला दर्ज करे गे हे अउ पुलिस ह सबो बस स्टैंड के एजेंट मन ला चेतावनी घलो दे हे कि कोनो भी यात्री मन संग दुर्व्यवहार नहीं कर सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।